ستروا بانغلا ثاكارن جتروا بانغلا هتيله متجهت جلبان غروبان ناتشا سوا تكام تاتر سلنت كشتم دربدي تاتما تمام جدا رندرم ناتشا سبرو ميت سودام غورما بوبادي سوا بوتان نابا برانا بابا بشوا بونما بامر دوما سمرادا باب ميرادا باب سرادا باب جمدا غشيا بوج جودي غشيا بوج جوشيا باب ساتما باب سروا ديو دابا باب سرا بابا غنگے جمنے کرشنے کو دا سرسودے نرمدا سندھ کا ویو جلیس نہ ندھنگ رو آیان تو پونا دیتا پوجا ارتھوں درت شیکار کا کلسو دے دیوتم دیوتا اسمان کلسو تر پوجا تریا سم پروشیا دیوم اتمان سم پروشیا اوم سجو یاتم پروجار سجو یاتا وی نما بھوے بھوے نات بھوے بو مہان بھو بھوا جنما تن مہیشا جتنے واک وشتا تن سو پرچودیا ادو پونا دیتا بھرمہ ध्यायामि अवाहयामि आसं समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनीयं समर्पयामि उपचारस्नानम् ॐ भोष्टामि अभवस्थानम् उच्यसाधनात् महेरणाय चक्षुषे योऽवस्यवदमावदा तश्च भाजे धीरः विशतेरिव मातरः तस्मारङ्गमामयश्चक्षया यजन्मधा आपो जनयधा जनः शुद्धोदकस्नानमुपयामि स्नानान्तरं शुद्धाचमनीयं समर्पयामि अभिवस्त्रार्धमक्षतामुपयामि यज्ञोपवीतार्थमक्षतामुपयामि त्र्यम्बकमिति भस्मविलेपनं समर्पयामि गन्धद्वारामिति गन्धं समर्पयामि सुमङ्गलैर्यं मधुरभागं समेतमश्चिद सौभाग्यमस्वेदत्वाधास्तां विपरेधन हरिद्रा कुङ्कुमचूर्णां समर्पयामि पुष्पैः पूजयामि ॐ भवाय देवाय नमः ॐ शर्वाय देवाय नमः ॐ ईशानाय देवाय नमः ॐ पशुदे देवाय नमः ॐ रुद्राय देवाय नमः ॐ उग्राय देवाय नमः ॐ भीमाय देवाय नमः ॐ महतो देवाय नमः नानाविध परिमल पत्र पुष्पाणि समर्पयामि धूपं धोरसदोर्भवतु योऽस्मान् धोर्वितं धोर्भयं मह्यं धोर्वामः धूपमाग्रापयामि साक्षाद्यपं दर्शयामि धूपतिपानदं शुद्धाचमणीं समर्पयामि ॐ भूर्भुवस्वाहं दत्सवितर्वरेण्यं भर्गोदेवशं धियो यो न प्रचोदयात् सत्यं द्वर्चेण परिषिञ्च्यामि अमृतं संमृतोपस्तणवसे पूर्णादिदेवताभ्यो नमः नारिकेळ कमलाप्रकाश्मे परवन्दनं रम्भाफल आज्योपहार निवेदयामि ॐ सद्यो यातिमुखान् स्वाहा ॐ वामदेवमुखान् स्वाहा ॐ अघोरमुखान् स्वाहा ॐ तत्पुरुषमुखान् स्वाहा ॐ ईशानमुखान् स्वाहा ॐ ब्रह्मणे स्वाहा मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि उत्तराभोसं समर्पयामि हस्तौ वृक्षायां पादौ वृक्षायां शुद्धाचमणीयं समर्पयामि ताम्बूलं समर्पयामि भजन्त्रेलु ताम्बूलचरवणान्दौ शुद्धाचमणीयं समर्पयामि नीराजनम् ॐ हिरण्यपात्रं मधपूर्णं ददाति मधव्यो सानिधे कदा ब्रह्मण उपरते कथैव यजमानायस्तेजो ददाति कर्पूर आरम्भ नैराजनं दर्शयामि नैराजनान्दौ शुद्धाचमणीयं समर्पयामि नमः पार्वतीपदयहर महादेव ॐ तत्पुरुषाय पद्मे महादेवाय धीमे तन्नार्थ प्रचोदयात् मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि आत्मप्रदक्षमस्कारान् समर्पयामि यस्य समुत्याद नामकृतौ पूजा क्रियादशो न्यूनं सम्पूर्णतां ज्ञात् सद्यो वन्दे मन्त्रहीनं पूर्णादेवताभ्यो नमः मन्त्रहीनं क्रियानं भक्तिहीनं पूर्णादेवता यत्पूजितं मया देवा प्रपूर्णं दर्शने अनया ध्यान आवाहना षोडशोपचार पूजा सवसरमे इत्यादि भगवान् सर्वान्तकः पूर्णादिदेवता सुप्रीता सुप्रसन्ना वृदा भवतु सर्वं ते परमेश्वरार्पणमस्तु नमः पार्वतीपदये हर हर महादेव। द्वादश सप्तते समिधः सप्त जिह्वा सप्त ऋषयः सप्त धाम प्रियाणि सप्तहोत्राः सप्त धात्वा यजन्ति सप्त योनि रामृणस्वा हृदेन स्वाहा न ये सप्तमत इदं न मम पूर्ण
पूर्णाहुति मुत्तमाञ्जुहोति सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेव आप्नोति अधोऽयं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठति ॐ सोऽर्धाराञ्जुहोति वसोर्मेधारा सतिति वा एषा भूयते घृतस्य वा एनमेषा धारामुष्मिन् लोके पिण्डमानोपतिष्ठत आज्येन जुहोति तेजो वा आज्यं तेजो वसोर्धारा तेजसेवास्मै तेजो वरुन्धेऽथो कामा मयि वसोर्धारा कामाने वा वरुन्धेऽं कामयेद प्राणानस्यान्नाद्यं वि नु कामश्च मे सोमनसश्च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वश्यश्च मे विशश्च मे भगश्च मे द्रविणं च मे यन्ताद मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे संयुच्य मे ज्ञातृं च मे सोश्च मे प्रसोश्च मे क्षीरं च मे लयश्च मर्दं च मे मृदं च मे यक्ष्मं च मे नामयश्च मे जीवादुश्च मे दीर्घायुत्वं च मे न मित्रं च मे भयं च मे शयनं च मे शोषा च मे सुदिनं च मे ಮುಹೂರ್ತ ಶುಭ ಮುಹೂರ್ತ ಮುಹೂರ್ತ ಕಾಲ ಸೂರ್ಯಾದಿ ನಮಾನಾಂಗ್ರಹಣ ಅತ್ಯಂತ ಅನುಕೂಲಿಕತಾ ಫಲಸಿದ್ಧಿರಸ್ತು Thank you.
نما بارودي بدي أرارا مهاديب بروق تيبعنا مشيمشتايا مسوبات دونغا برودام باسيب دبليكا جنسانو غرها بريبونا داسي تدم لوكا غليارس جندر بيشام بكتانا مسوبان غرها بلي تدم شهترا دينا دنا بيوت تدم وتصو برم برا بيوت تدم غا برودام باسيب دبليكا جنسوام ديفا دامن تشنغا برودام باسيب دبليكا جنسوام ديفا دابري تدم نبان لك ديشا د مهاسيبرات برمهات سوان غتين بونا د مهات سوان دو بدين كلاسوت دواسن مهات سوان جكرشة ديانا أمانا شور سو بجار بجان جكرشة تتروشاي مثل ترسولا تنى تندسر بشوى ياتو اشتلبي تندسر ما جايا ما وسطاقا بوجان تتروشاي مثل ما هادي بايثن تنور تبشوى ياتو كاتيا جنايا مثل كنيغوان تنور تلك بشوى برغم مملكه جنسوان ذي مانتبسطا وسربي بيوتا بيرما جايا ما هيا ما سنور بيامي بادئو بادجمنو بيامي أستئو هرجمنو بيام كيا جمنو بيوجارسنا نوما بوشتا ميا بوستان وجدادنا مهيرنا جتده يوبس سودمور ده تشباجي دينها شديرو مادرا تسمارن ما بيشت تيا يجنم ده بو جنة ده جنا سودهود كسنانو بيام سنانو ده سودا جبني يمنو بيامي بيوسترار ثم اشتادنو بيامي يجنيا بيدار ده أرنج بيدار نانثار يا بيه بسبي بو يا من جانو ده جا سومي مغلاد I'm going to go to the hospital.
నీర్ తాంబూలం పొగే అక్కడే ఉన్నా చూడు తాంబూలం పొగే బలేశగర్ పోరే నాగులు ఎదురంతా జీవం తాంబూలం ప్రతిపుచ్చదా తాంబూలం ప్రేమ తాంబూలకి నాన్న సుధాజుగా నీరాజనం ం హిరణ్యవాకరం మధాపూర్ణమిదే మధవ్యాధాయే బ్రహ్మవర్దే కథయమానాయుస్తే జోదాదే సామ్రాజ్యం భజం స్వరాజ్య విరాజం పరమేశ్వరాజ్య మహారాజ్యమాధిపత్యం కర్పూరారుంది రాజనందరస్వామి రాజనామ శుద్ధాజ్యమ పార్వతీమహాదేవ రాజాధిరాజాయ ప్రదర్శాహ్నే నమో వయం వై శ్రవణాయ గుణమే సమే కామాన్ కామకామాయ మహిం కామేశ్వర వై శ్రవణో దాతు కుబేరాయ వై శ్రవణాయ మహాదేవాయ నమః ఓం తద్బ్రహ్మా ఓం తద్వాయు ఓం తదాత్మా ఓం తత్సత్యం ఓం తత్సర్వం ఓం తత్పురాన్నమహంతశ్చరితభూదేవాయాం విశ్వమూర్తయో త్వం యజ్ఞత్వం షట్కారస్త్వమింద్రస్త్వం రుద్రస్త్వం విష్ణుత్వం బ్రహ్మత్వం ప్రజాపతిః త్వం తదా పాపోజ్యోతేరసామృతం బ్రహ్మపూర్వవత్సవరం ఈశారసర్వవిద్యానాం ఈశ్వర సర్వభూతానాం బ్రహ్మాధిపతి బ్రహ్మణాధిపతి బ్రహ్మాశువేశ్వరాశువం మండపస్థాపి సర్వేభ్యుదాభ్యం ఆదిత్యానుగ్రహ పంచానుదితాభ్యాన మహామంత్రపుష్పాంజలం సమర్పయామి చండీశ్వరాయ మహామంత్రపుష్పాంజలం సమర్పయామి భ్రమరామ మల్లికార్జున స్వామి దేవతాభ్యో నమః మంత్రపుష్పాంజలం సమర్పయామి ఆత్మ ప్రదక్షనమస్కారాణి సమర్పయామి యస్య స్మృత్యా నామక్యత పూజాక్యాశోన సంపూర్ణధామి సద్యోమ మహేశ్వర మంత్ర హేనక్రయాన్ భక్తేన మహేశ్వరాత్ పూజమయాదివ ప్రపూర్ణం దస్మే అనయా ధ్యాన ఆవాహన షోడశోపచార పూజా చౌసమే భగవాన్ సర్వాత్మ మండపస్వామి సర్వే పితాభ్యో నమః భ్రమరామ మల్లికార్జున స్వామి దావి చండీశ్వర నమః సుప్రీత సుప్రసన్నావృతా భవతు సర్వం తే పరమేశ్వరార్పణమస్తు కసి నక్షత్రులు వీటి మీద వెయ్యి కలశోద్వాదనైజ్ఞేనహిజ్ఞమైందేవాస్థానం ధర్మాన్ ధర్మాన్యాసం తే నాగమహిమాను తేత్ర పూర్విధాధ్యాసం దేవా యథాస్థానం ప్రవేశయామి పూజాకాలే పునరాగమనాయ చ Thank you.